जय सतनाम, जोहार छत्तीसगढ़। आज इतवार, अउ इतवार के आप सबो झन ला सतनाम जोहार। पवित्र महीना चलत हे, मनखे मनखे एक समान के ध्येय वाक्य देवैया महान संत गुरु घासीदास बाबा के 18 तारीख के जयंती मनाबो। अउ एकर पहली कि ये लाइव में आगू बढ़न, सतनाम ऊपर, सतगुरु ऊपर, सतनाम सतगुरु फिल्म आप अपन नजदीकी सिनेमा घर मन म देख सकत हव। सतनाम ला जाने बर, ओकर रहस्य ला पहचाने बर, गुरु बाबा के चमत्कारिक जीवन ला आकब करे बर सतनाम सतगुरु फिल्म जौन हे रिलीज हो चुके हवय 15 तारीख के। अउ आप सब अपन तीर तार के अउ दूरिहा के घलो सिनेमा मन में जाके देख सकत हव। अउ देखव जरूर, हमर पुरखा मन ला जाने के, माने के अउ पहिचाने के एक जोरदार माध्यम जौन हे, सिनेमा हे। अउ सिनेमा ये माध्यम डहर बूता करत हे। मैं गाड़ा गाड़ा जोहार भेंट करहूँ फिल्म ले जुड़े सब्बो लोगन के, निर्माता, निर्देशक, कलाकार, आप सब ला जोहार करत हौं। ये तरह ले एक बढ़िया जोरदार उदिम आप करे हव, अउ निश्चित ही हमर पहिचान डहर, हमर पुरखा मन के मान डहर एक कदम आय, अउ हमन सफल होबो।